क्रूरं यदा स्थितं तत्र आप्यायता निष्ठायतं तत्ते शुद्धदुषमहोभ्यः ओखदे प्रायश स्वदिते मयि नग्गो निग्गोषि रक्षसंभागो चेनिरस्तगो रक्ष इदमहगो रक्षो वित्तितान्मीदमहगो रक्षो भवाद इदमहगो रक्षो धमन्तमो नयामि कृते नद्या वा पृथिवी पूर्णो वा तं वायो वेस्तो कान मन्निराज्यस्य वेत् स्वाहा स्वाहा कृते उद्दानवशं मारुतं गच्छतं इदमपः प्रवहता वह्यं च मलं च जगत् नित्याविद्रोहा नितं चित्तशेपे अभिरूढम् आपो मा तस्माते नशः पवमानश्च मुञ्चतु सन्ते मनो मनसा ॐ मनसन्ते मनो मनसा सम्प्राणः प्राणेन गच्छताम् ॐ वासन्ते मनो मनसा सम्प्राणः प्राणेन गच्छतां मारेणस्निष्ठा श्रीडा त्वा समरीडन् वा तस्य राज्यै पूष्णो प्रबुद्ध्या उपमणो व्यतिकत्रयुतं देखः रे ॐ वासन्ते मनो मनसा सम्प्राणः प्राणेन गच्छतां मारेणस्निष्ठा श्रीणात्वा समरीडन् पातस्य त्वा राज्यै पूष्णो प्रबुद्ध्या उपमणो व्यतिकत्रयुतं देखः घृतं घृतपावनः पिबत वसपावनः पिबतान्तरिक्षस्य विरसि स्वाहा दिशः प्रदिश आदिशो विदिश दिशो दिग्भ्यः स्वाहा इन्द्रः प्राणो अंगे अंगे निधीत्यदैन्द्र उदानो अंगे अंगे निधीता देवत्वत्तर्भूरिते सगो समेतु सलक्ष्म्या यत्कुरूपं भवाति देवता जन्तमवशे सखायो नत्वा माता पितरो मदन्तु समुद्रं गच्छ स्वाहान्तरिक्षं गच्छ स्वाहा देवगौ सवितारं गच्छ स्वाहा मित्रा वरुणौ गच्छ स्वाहा होरात्रे गच्छ स्वाहा छन्दाग्वशे गच्छ स्वाहा द्यावा पृथिवी गच्छ स्वाहा जन्यं गच्छ स्वाहा सोमं गच्छ स्वाहा दिव्यन्नवो गच्छ स्वाहाग्निं वैश्वानरं गच्छ स्वाहा मनो मे हार्दि दिवन्ते धूमो गच्छतु सर्वोऽग्ने पृथिवीं वस्पना प्रेण स्वाहा मा भो मा भो मौ खद्दिरेगो शीर्षं धाम्नो राज्यं ततो वरुणनो मुञ्च जदाहुरग्न्या इति वरुणेति शपामहे ततो वरुणनो मुञ्च सुमित्रिया न आत्मा औषधयः सन्तु दुर्मित्रियास्तस्मै सन्तु जसमान् ज्येष्ठिजं च वयं विक्मः अविक्मतीरिमा आपो हविक्मम् अविभाषति हविक्मं देवो अध्वरो हविक्मम् अस्तसूर्यः अग्निरोपन्नगृहश्च सदसि साधयामिन्द्राग्निर् भागधेयीस्तमित्रा वरुणयोर्भागधेयीस्त विश्वेखन् देवानां भागधेयीस्तम् अमूर्जा उपसूर्ये जाभिर्वासूर्यः सः तानो हिण्वन्तधरम् हृदेता मनसेत्ता दिवेत्ता सूर्यायत्वा ऊर्ध्वमिममध्वरं दिव्य देवे कोः प्राजक्षम् सो ॐ सोमराजन् विश्वास्तं प्रजा उपावरोह विश्वास्तं प्रजा उपावरोहन्तु शृणोत्यग्निः समिधा हवं मे शृण्वन्त्वापोदिकणश्च देवीः श्रोताग्रावणो विदुखो न जन्यगो शृणोतु देवः सविता हवं मे स्वाहा देवीरापो अपान्नपादो व ऊर्मिर्याविख्य इन्द्रियावन् मदिन्तमः कं देवेभ्यो देवत्रार्चत शुक्रपेभ्यो जेखं भागस्त स्वाहा कारेखिरसि समुद्रस्य त्वाचितिया उन्नयामि समापो अद्भिरक्मदशमो खदीभि
प्रोफधीन् जमग्ने पृथुमर्त्यमवाजे कुजञ्जुनाः सजन्ता सरस्वतीरिकाः स्वाहा देवश्चत्वारस्यविदो प्रसभिपिनर्बाहुकं पुष्टौ हस्ताभ्याम् आददेरावासि गभीरमिममध्वरं कृधिं सुखुतमम् उत्तमेन पविनोर्जस्वन्तं मधुमन्तं पयस्वन्तं निग्राभ्यास्तदेवश्रुतस्तर्पयत मनो मे तर्पयत वाक्शं मे तर्पयत प्राणं मे तर्पयत चक्षुं मे तर्पयत शौर्यं मे तर्पयत ज्ञानं मे तर्पयत प्रजां मे तर्पयत पशुं मे तर्पयत गणान् मे तर्पयत गणान् मित्रे खण्डम् इंद्राय त्वा बहुमते रुद्रवत इंद्राय त्वा दित्यवत इंद्राय त्वा भीमात्गनि सीमा सीना यद्वा सोमभृतिग्नयित्वा राजस्पोखदे जते सोमति विजोतर चक्रतिप्यां जदुरावन्तरिक्षे तेनस्मै जजमानायोरुराये तुद्यदिदात्रे वोचः स्वतराष्ट्रमित्रतुरो रातो भूता अमृतस्य पत्नीः ता देवीर्देवत्रे मञ्जन्यतो बहुताः सौमस्य पिबत माभिर्मा संयुक्ता ऊर्जं दत्वादिकणे वीर्विशति वीरयेत मूर्जं ददाठम् पापा हतो न सोमः प्रागपागुदपदरक सर्पतत्वा दिशा आदावन्दो अम्बानिपरसमहृत्तिदम्मा त्वमङ्गप्रसक्तदण्ड त्वमङ्गप्रसग्गो शिखो देवः सविष्ठमत्यम् नत्वधन्यो मगवन् हस्ति मर्दिकेन्द्र ब्रवीमिते वचः हरिः ओम मा वाचस्पतये।